हे एभ्रीवन व्हाट्स अप हजुर सन्चै छ होला हैन म पनि एकदम सन्चै छु हैन गाइस हैन आज चाहिँ पशुपति लाग के थाहा छ कि थाहा छैन हैन आज चाहिँ त्यही हेर्न जान लाग हामी चाहिँ है अब हामी सिधै पशुपति गएपछि भेट्नु पर्छ है त गाइस ल हामी लागि यता स्क्रिप्ट रेडी छ गाइस है ल सिधै पशुपति भेट्नु पर्छ गाइस फाइनली हामी आइ सकेको छ पशुपति क्राउड हेर्नु न गाइस पशुपतिको क्राउड ल गाइस ल ल खाटेको हेर्नु पर्छ है गाइस अब फेरि गाइस मैले घेर बोल्न पनि मिलेन हेर्नु गाइस ल खाते हेर्नेमै मजा क्या गाइस ल हेर्नु न ल ल ल दौडी ओइला नडियो माया गाइस लाखेको माया हेर्नु न लाखेको माया यत्तिकै भने नि त पशुपति लाखे
لقد اردت ان اكون مسلما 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 اكون مسل